संगतिया नमस्कार। चाणक्य नीति के चौथा अध्याय में रउआ के दिल से स्वागत करतनी। हम सागर ई चैनल को होस्ट राउर दोस्त। तो चलिए बिना समय के गवेले वीडियो के शुरू करल जाओ। चाणक्य नीति अध्याय 4 में के पहल का बात, आदमी कितना साल तक जी, ओकरा तर कितना धन संपत्ति हुई, उ का काम करे और उ कहिया मरी, ई सब जन्मते ही तय हो जाला। बेटा बेटी दोस्त मित्र सगे संबंधी पट्टी पटदार रिश्तेदार लोग साधु के देख के भागे लसन, उकनी से दूरी बनाए लसन। लेकिन जे साधु के अनुसरण करेला ओकरा भीतर भक्ति जागृत होला और ओकर पुण्य से पूरा कुल ही धन्य हो जाला। जैसे कि मछली देख के कछुआ ध्यान से, चिड़ई छू के अपन लइका के भालन पोषण करेली, उसन के अच्छा सज्जन आदमी के संगत से आदमी के भालन पोषण होला। जब अपने के शरीर ठीक बाटे, स्वस्थ बाटे, अपन नियंत्रण में बाटे, तो उहे समय अपन आत्मा के रक्षा के खातिर उपाय खोज लेवे के चाही। काहे कि मरला के बाद केहू कुछ ना कर सकता। संगतिया विद्या ज्ञान प्राप्त कइल कामधेनु के समान होला। अपने कहूँ जानी तो माई जैसे रक्षक और हितकारी होला। उहे से संगतिया ज्ञान के गुप्त धन कहल जाला। एक ऐसा लइका जे जन्मते मर गई, उ लइका बेहतर बाटे एक मूर्ख लइका से जे ज्यादा दिन तक जिएला। कुछ बात ऐसे होला न संगतिया, आदमी के भीतर से जरावत रहेला। तो बात कौन कौन सा, चली जान लेवल जाओ। एक छोट गांव होके और उ गांव में कोनो भी चीज के सुविधा ना होके, फिर जेकर बेटी विधवा होके, फिर जेकर लइका मूर्ख होके, फिर जेकर मेहरारू हरदम खिसियाल रहत होके, फिर उ लोग के आदमी के साथ काम कइल जे हरदम दुष्ट काम करेला सन, खराब काम करेला सन। उ गाय के कौन काम, ना दूध देवेले ना बछड़ा देवेले। उसन के उ लइका के कौन काम, ना विद्वान भइल ना भगवान के भक्त भइल। संगतिया जब अपने के कोनो भी दुख पड़ेला तो तीन लोग ही अपने के सहारा देवेला। एक बेटा बेटी, दो मेहरारू, तीन भगवान के भक्त। ई बात एक ही बार होके के पड़ल, बार बार ना। राजा के बोलल, विद्वान के बोलल, फिर लड़की लोग के बहल। जब अपने तप करतनी तो अकेले करी, अभ्यास करतनी तो 2 जना करी, गायन करतनी तो 3 जना करी, खेती करतनी तो 4 जना करी, लड़ाई करतनी तो मिल के सब के साथ करी। दोस्त उहे अच्छा मेहरारू होला जे सूचिपूर्ण बाटे, परारंगत बाटे, शुद्ध बाटे, मर्द के खुश राखत होके और सत्यवादी होके। जौन आदमी ज्ञान लेके ओकर अनुसरण ना करेला, अपन जीवन में ना उतारेला, ओकरा खातिर ज्ञान जहर के समान होला। जेकर पेट खराब होला ओकरा खातिर खाना जहर के समान होला। जौन आदमी गरीब निर्धन होके, ओकरा खातिर कोनो भी व्यक्तिगत सामाजिक कार्यक्रम में गइल जहर के समान होला। जौन आदमी के पास दिल में दया ना बाटे, धर्म ना बाटे, उ आदमी के दूर करी। जौन मेहरारू के नाक में हरदम खीस होके, उ मेहरारू के दूर करी। जौन रिश्तेदार के पास प्रेम भाव ना होके, उ रिश्तेदार के दूर करी। जौन गुरु के पास आध्यात्मिक ज्ञान ना बाटे, उ गुरु के दूर करी। ज्यादा लंबा सफर कइला से आदमी जल्दी बूढ़ा हो जाला। घोड़ा के हरदम बांध के रखला से घोड़ा बूढ़ हो जाला, बूढ़ा हो जाला। और जौन मेहरारू अपन मर्द के साथ प्राणायाम ना करेली, उ औरत जल्दी बूढ़ हो जाली। और कपड़ा के घाम में ज्यादा देर तक सुखैला से कपड़ा पुरान हो जाला। दोस्त ई बात के बार बार गौर करे के चाही। सही समय, सही दोस्त, सही ठिकाना, पैसा कमावे के सही साधन, पैसा खर्च करे के सही तरीका और अपन ऊर्जा के स्रोत। संगतिया आज की वीडियो बस इतना ही। रउआ चैनल में नया बानी, चैनल के सब्सक्राइब नहीं के कैले तो चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के भी दबा ली, ताकि हमनी के साथ जुड़ल रहे, बनल रहे। और हाँ,
यदि रउआ चैनल के सब्सक्राइब कर लेले बानी तो ओकरा खातिर दिल से प्रेम पूर्वक बहुत बहुत धन्यवाद। और साथ में संगतिया वीडियो अच्छा लागल हो के तो वीडियो के लाइक करके शेयर भी कर दे। मिलल जाओ अगला वीडियो में।